नामे बिरसा उराँव, पद्दा सोसा मुड़मा, मांडर, जिला राँची। और इन्ना ई अनिता बहिन गही ठुठा टोली बरआ मौका ख़क्खरा, ई खतरी बहुत बहुत एम्है आभारी और धन्यवाद चिअदन कि इसन इन्ना बरआ मौका ख़क्खरा है नया अड्डा नू। बहुत बढ़िया लग्गा लगी और बहुत ही दव लग्गा लगी कि इस लेखा नमा गोल मन मना ती नम्है समाज खतरी चिंतन और विचार नना ती ओन्टे रास्ता नू काना एक काम नू। एकदम बढ़िया। जय धर्मेस। जय धर्म। जय धर्म। एंग्है नामे हिको बिगल उराँव और एम एकसमन फौजी चारों झनम एकदम। और एम्है सोच रई कि जितना भी एम्है जो भी नौकरी चाकरी करना, आरिन गुट्ठी होरमारिन सरना स्थान नू मल काना पड़ना, आरिन गुट्ठी होरमारिन अतगना की कोशिश नना एकदम। और जहाँ तक समाज आगे बढ़ो और एकजुट मनो, अदी चलते मंथन संसद नना की एम्है चारों झनर भी एम्है विचार बात अइय्या एम चलरदम, एसन बात ससन में चारों झनम चलरदम, मला होले टर्न बाय टर्न, कभी ईस कालोस मला एन कालोन, अन्ने टर्न बाय टर्न तो दुनू जादम। तो अन्नेम निम्है भी सोच रअना चाही और एमन, एम तो निमन, निम्है संगे बिनती नन्दम कि एमन सहयोग चिआ, साथ चिआ। एम चोर चाहर आलम मलदम एम, एम नेता फेता गुट्ठी एन्दरा हूँ मलदम एम। ओन्टे गरीब साधारण एक मन फौजी आलम एकदम। एम्है देश नू एकन्ने ईमानदार रहचा, एकन्ने एम देश नू सेवा नंजकम अन्नेम हूँ समाजन सेवा ननोम बाजी। लाई, जय धर्म। होरमा भाई बहिनारिन जय धर्म। एंग्है नामे मंगू उराँव हिके, पद्दा बसकी, सुसा मुड़मा, मांडर थाना। तो एम ओन सुरुन तिम एक समय नू खुक्कम, विचार नंजकम, समाजन एकासे होओत, एकासे नंग्है आलारिन दव दव कत्था तेंगोत, और नंग्है पुरखर गही डहरेन एदोत, ई लेखा विचार नंजकम। और इन्ना हुरमी गुसन कुद्दा कुद्दा धरम गही बारे एकासे ननोत मनोत हुरमिन तेंगा लगदम और दव लेखा नंग्है आलारिन खोंड़आ लगदम। और होरमर ती एम बओन कि चाला टोंका इन्दुल हफ्ता नू समय चिआ और चाला टोंका कला दव लेखा नामे होआ अम्मे तुंदा जिया कया ठीक रआ गे, एड़पा पल्ली ठीक रआ गे, आन धान गे, हुरमी गे, ताकि नंग्है समाज नांग हुरमी ती परदोत और दव लेखा रओत। एन इन्दम बात के अंत नन्दन। जय धर्म। तो ईर एंगन साथ चिआ लक्कनर बेहतरीन तरीका। और आयो घरिन ख़ोख़न परिचय होन। तो एन एन्देर सोच और एका सोच लेके इदा एन समाज की मझी नू काम नना लक्कन। थोड़ा सा मिलके थोड़ा सा बढ़िया से। और इदिन नीन हूँ दिमाग नू ओक्ता के, एंग्है संगेर बरचकर आर हूँ दिमाग नू ओक्ता। और ई पद्दन ता बाबा गर त्रेर या बाबा, त्रेर के एंग्है तरा होले निमा गे कोरो दिमाग नू, है मला, होरमर गे। से ले पहले बाचकन, निमन एन्दरा बाचका चिकन कि अपना अपना जितना भी सोच रई अदिन हेबड़ा चिआ। एन्दरा ना रई, हेबड़ा चिआ, एन एन्दरा हिकदन। एन आयो हिकदन, बाबा हिकदन, अमीर रअदन, गरीब, सब हटाओ। ऐसे लगा गंदगी पाल के रखे हम लोग। ई गंदगी हटवाना रई और इसन कत्थन मेना। और ई कत्था होरमर गे सहज और आसान। ऐसा काम मना लगी रई, एकासे काम मना लगी रई नम्है, एन एकासे रास्ता एदआ लगदन, सहज रास्ता। सहज रास्ता मतलब आसान रास्ता। आसान रास्ता मतलब होरमर गे दव लगना वाला, होरमर गे बढ़िया लगना, होरमर गे खुशी लगना वाला। नेखा गने ईर्षा मल्ला, नेखा गने द्वेष मल्ला, नेखा गने लड़ने मल्ला, नेखा धर्मन हूँ केबना मल्ला। नेकिम एकासे पूजा पाठ ननर अदिगे प्रति नमा गे